इतना। हो मेरे नाम जाया भी, भात मेरे कौन भरेगा? बाबुल हुए री फकीर, भात मेरे कौन भरेगा? ओ मेरे बाबुल हुए री फकीर। हो। मारे मत ना। हे गोली ते भी, गोली ते भी ज्यादा हो से, हे बोली का असर गात में। हो बोली का असर गात में। हे मिल री हुए मन, मिल री हुए मन तुरंत फाड़ दे, हे पड़ जाता फर्क बात में। हो पड़ जाता फर्क बात में। हो, हो, ना तेरे ना मेरे री हाथ में, ये तो होने मेरे कौन भरेगा, ओ मेरे बाबुल हुए री फकीर, भात मेरे कौन भरेगा, ओ मेरे बाबुल हुए री फकीर। दूसरी बात के द्वारा बताया कि उस बहन को जाकर के पूछो जिसे भाई नहीं होता। और हरनंदी भी ऐसी ही थी, अपनी सास को कहने लगी, सासू माँ, इस बिगड़े वक्त में तो आपको मेरा साथ देना चाहिए और आप कहती हो कि जा, चली जा अपने मायके भात न्योतने के लिए। दूसरी बात के द्वारा सुनेगा क्या कहने लगी इस बात के द्वारा। और थोड़ी देर के लिए ये यहाँ पे माँ जी बैठी हैं, इनके साथ मैं अपना गाना गाऊंगी। और आइए, अपनी सास को क्या कहती है दूसरी बात के द्वारा। प्रेमी सज्जनों, समय समय की बात होती है। अगर समय अच्छा होता है तो हर कोई अपना हो जाता है, अगर समय बुरा होता है तो जो अपने लोग होते हैं वो भी पराए हो जाते हैं। दूसरी बात के द्वारा अपनी सास को कहती कि सासू माँ, टूक बड़ा खा, टूक बड़ा खा ले, पर बड़ी हे बात्यां ते डरा री करे से। हो बात्यां से डरा री करे से। यो ढलती फिरती, ढलती फिरती छाया। न्यारी करे सै। हो न्यू घमंड न्यारी करे सै। हे जिनके बादशाह, जिनके बादशाह मर्यारी करे सै, हे फिर दर दर रोले यो वजीर घाट मेरे कौन भरेगा, ए मेरे बाबुल हुए फकीर घाट मेरे कौन भरेगा, ओ मेरे बाबुल हुए फकीर। तीसरी बात के द्वारा कहती सासू माँ, ये समय किसी का गुलाम नहीं होता। क्यों? क्योंकि ये समय खिलाए खेल, ये समय खिलाए खेल मनुष्य रोता है, ये समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और इस नर से बड़ा बलवान ये समय होता है। अपनी सास को कहती कि सासू माँ, वो कन्हैया मेरा भात भरेगा। तीसरी बात के द्वारा उस कन्हैया को बुलाती और कैसे क्या कहने लगी, सुनिएगा। अरे मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। तीसरी बात के द्वारा अपनी सास को कहती कि सासू माँ, इस बिगड़े वक्त में तो आपको मेरा साथ देना चाहिए। तीसरी बात के द्वारा क्या कहती, सुनेगा। हे बिगड़ी मैं आज, बिगड़ी मैं आज मेरे री बाप की, हे तू जात बिगाड़े मत ना। ओ तू जात बिगाड़े मत ना। हे किसके घर ले, किसके घर ले जाके बैठूं, हे ढके ढोल उघाड़े मत ना। ओ ढके ढोल उघाड़े मत ना। हे किसके घर ले जाके बैठूं, हे ढके ढोल उघाड़े मत ना। ओ ढके ढोल उघाड़े मत ना। हो। बैरण धरती फाड़े मत ना, हे मेरे मार जिगर के चीर। कौन भरेगा, ओ मेरे बाबू तेरी फकीर घाट मेरे कौन भरेगा, ओ मेरे बाबुल हुए री फकीर। हेलो। और प्रेमी सज्जनों, आखिरी बात के द्वारा कहती कि सासू माँ, अरे वक्त की वक्त से क्या शिकायत करूं, अरे वक्त की वक्त से क्या शिकायत करूं, ये तो वक्त की ही बात होती है, क्योंकि हर बात की बात को बात नहीं कहते। अरे बात तो बड़ी मुश्किल से बात होती है। आखिरी बात के द्वारा उस सांवरे कन्हैया को बुलाती और कहती कि हे नंदलाला, आज मेरी लाश तेरे हाथों, और कैसे आखिरी बात के द्वारा क्या कहने लगी, सुनिएगा। मेरे सांवरे, भंवर में पड़ी है मेरी नैया। ओ, मेरे सांवरे, भंवर में पड़ी है मेरी नैया। कहती कि सासू माँ, कभी तो मेरे पिताजी को सेठों का सेठ नरसी सेठ कहते थे, लेकिन आज वक्त ने उन्हें क्या से क्या बना दिया। आखिरी बात के द्वारा क्या कह रही, सुनिएगा। कदे ठोकर में, कदे ठोकर में माया बिखरे थी, हे बाबुल का वक्त बिगड़ गया। ओ बाबुल का वक्त बिगड़ गया। कुछ भी कह ले, कुछ भी कह ले, मजबूरी में, हे गुरु चंदर सुनना पड़।